मगधी बेला के सब दर्शकगण के हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करहिले। आशा करहिले कि अपने सब कोरोना काल में सुरक्षित होथिन। कोरोना काल में भी एगो बड़ा ही दुखद और दिल दहलावे वाला खबर सामने अइले है। कोरोना काल में भी आदमी के भीतर के जानवर न मरले है। नालंदा से एगो दिल दहला देवे वाला खबर सामने अइले है, जहां एगो बच्ची के साथे रेप करके ओकर हत्या कर देवल गेले है आउ लाश के रेल लाइन पर फेंक देलके है। पुलिस के लाश नग्न हालत में फतुहा इस्लामपुर रेल मार्ग पर मिले है। ए जेकर जेकरा लेकर जो है लोग बहुत गुस्सा में हो गए थीन, आक्रोशित हो गए ग्रामीण लोग और रेल लाइन के जाम कर दिलके और अपराधी के तुरंत पकड़े के मांग करे लगले। अखनी तक कोनो अपराधी न पकड़ले है। स्थिति जस के तस बनल है, लेकिन पुलिस छानबीन में लगल है। धन्यवाद, नमस्कार।